के मोर यूट्यूब के चैनल मीनू साहू ब्लॉग में एक नया वीडियो के साथ। तो कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। और अभी हो गए दोपहर के 12 बज गए संगवारी हो, और मतलब मैं अभी अपन ब्लॉग वीडियो की शुरुआत करत हूँ, है ना। तो आप मन मोर वीडियो में लास्ट तक जरूर बने रहना, और हमन कहाँ जाथन तेला आप मन ला आगे वीडियो में कंटिन्यू बने रहू तो पता चल जाही। तो देख के भी आप मन जान डले हो कि हमन कहाँ जाथन। तो चलो फिर निकलथन, कंटिन्यू आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, हमन निकल गए हन चुंगेरा जाए बर, और ये सामने हरे मधु चौक। ये हरे संगवारी हो मधु चौक, देख सकथो आप मन, यहीं से आप मन ला बस मिल सकथे चुंगेरा जाए बर, है ना। और ये हरे संगवारी हो, ये जो दिखत हे वो हरे रेलवे स्टेशन, ये साइड रेलवे स्टेशन जाथे संगवारी हो। त संगवारी हो, हमन अभी पहुंच गए हन चुंगेरा रानी तरई, जहां शिव महापुराण कथा होने वाला है। आप मन ला पता है कि 25 अगस्त से शुरू होने वाला है, है ना। तो यहाँ पास देखो संगवारी हो, तैयारी तो चालू हो गए। आप मन मोर पहली वीडियो में भी देखे हो, बट ओमे मैं ह छोटे से ही वीडियो क्लिप बनाया हूँ संगवारी हो। और ये वाला देख सकते हो आप मन ह, बहुत बड़े पंडाल लगने वाला हेवे और लगना चालू हो भी गए हे संगवारी हो। देख सकते हो आप मन, एक ठो डोम पंडाल के तो तैयारी हो गए हे। देख सकते हो आप मन, सामने आप मन ला दिखत होही कितना बड़े डोम पंडाल लगे हेवे ते ह, है ना। तो अभी तैयारी चलतेच हे संगवारी हो, बहुत तेजी से काम चलत हे यहाँ। और यहाँ संगवारी हो लगने वाला हेवे 3,15,000 स्क्वायर फीट क्षेत्र में तीन बड़े बड़े डोम पंडाल लगने वाला है संगवारी हो। ओकर अलावा काबर कि अभी बारिश के दिन हे संगवारी हो, तो यहाँ वाटर प्रूफ समियाना भी पूरा लगने वाला हेवे, है ना। और भंडारा वगैरह के पूरा व्यवस्था है संगवारी हो यहाँ। तो आप मन भी बहुत मतलब अच्छा से यहाँ कथा सुन सकथो संगवारी हो। और बहुत बड़े जगह हेवे, अभी तो बहुत बड़े जगह दिखत हे संगवारी हो, पर जब शिव भक्त मन आही ना तो ये जगह भी कम पड़ जाही, है ना। आप मन तो जानथो कि कितना मतलब शिव भक्त कितना हे, बहुत दूर दूर से आथे संगवारी हो। और जे मन दूर दूर से आथे ओकर मन बर भी फुल व्यवस्था यहाँ करे गे हेवे, है ना। अभी तो समझ नहीं आथे, जब पूरा बन जाही तो आप मन ला भी समझ आही संगवारी हो। देख सकथो आप मन ह। और अभी एक ही ठो समियाना मतलब डोम पंडाल ह तैयार होए संगवारी हो, अभी एक ठो ह बनत हावे, है ना, देख सकथो आप मन ह। और तो संगवारी हो, एती बर महाराज जी के शक्तिपीठ रही, जहाँ से महाराज जी ह अपन कथा के वाचन करी, है ना। और पार्किंग वगैरह के भी फुल तैयारी है संगवारी हो यहाँ। और एती बर पूरा जो मन बाहर से आ रही ओकर मन बर भंडारा और जो भी मतलब व्यवस्था है वो यही साइड रखी संगवारी हो, है ना। तो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। संगवारी हो, अभी हो गए 7 बज गए टाइमिंग, है ना, मतलब शाम के 7 बज गए। और अभी अपन मतलब वीडियो शूट करत हँव संगवारी हो, बीच में शूट नहीं करे रहे हूँ। और मोर आँखी देख सकथो कैसे दिखत हे तेला, मतलब मैं सो के उठे रहे हूँ, है ना। तो सो के उठे हूँ तो फिर ऐसे अपन फ्रेंड घर साइड गे रहे हूँ, ओकर घर बनत ना तो ओकरे घर गे रहे हूँ, है ना। तो अभी आत हूँ मैं जस्ट, वहाँ से आए के बाद मैं और वीडियो नहीं बनाए रहे हूँ संगवारी हो, अभी बनात हूँ। और अभी मैं यहाँ करूँ दिया बत्ती, काबर कि 7 बज गए हवे और बहुत ज़्यादा मतलब टाइमिंग हो गया, अंधेरा भी हो गए, तो दिया बत्ती करूँ। तो संगवारी हो, जैसे कि आप मन वीडियो देखे हो, हमन गे रहे हैं मतलब शिव महापुराण कथा होने वाला है वो जगह में। तो मैं हा मतलब वो वीडियो में दिखाओ संगवारी हो कि आप मन ह वहाँ तक कैसे पहुँच सकथो, है ना। और जे मन ला पता है, ओमन ला तो कोई बातें नहीं है, बट जे मन नहीं जानत है, जे मन नया है, जे मन मतलब बाहर से मोर वीडियो ला देखथो, ओखर मन बर मैं बनाओ संगवारी हो कि कैसे टाइप वो स्थान तक, कथा स्थल तक पहुँचना है। वैसे बहुत सरल है संगवारी हो, है ना। मधु चौक से सीधा आप मन जुंगेरा जाना, मतलब राजनांदगांव वाले बस में बैठ सकथो आप मन ह, या फिर अर्जुंदा वाले, ओमे भी बैठ सकथो, है ना। तो फिर वैसे ही जा सकथो संगवारी हो, है ना। तो फिर चलो मिलथो आप मन ला मैं थोड़ा देर बाद में, ज़्यादा बात नहीं करो संगवारी हो, काबर कि अंधेला हो गए और दिया बत्ती करना है बे। तो बने रहो आप मन ब्लॉग में, आगे वीडियो में देखथन का होथे तेला, ठीक है। संगवारी हो, अभी हो गए रात के 8:30 बजने वाला है, है ना। तो फिर आज की वीडियो ला मैं इतना ही रखथों संगवारी हो, काबर के खाना पीना खाए के टाइम हो गए, तो आगे कंटिन्यू वीडियो नहीं करत हों मैं। तो यहीं पास एंड करत हों। आप मन बताओ कि कैसे लगिस मोर वीडियो आज के, और पसंद आ गइस होही तो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो ऐसने वीडियो देखे बर, है ना। और आगे तो शिव महापुराण के अभी मतलब चलही कथा, तो ओखर वीडियो भी मैं आप मन तक पहुँचाहूँ संगवारी हो, तो चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहू जरूर से, है ना। तो मिलथों कल के नया ब्लॉग में नया वीडियो के साथ, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।